भाई, काम तो करणो ही पड़सी, ऊपर सूं आगी लावणी, लावणी भी के करां, मूंग अर मोठ तो गया, गाळ दिया यो भगवान, क्यूं ही कोनी दे सही। अर बाजरा के कोरो गून लगा दियो। बा कह्या करे ना, मूंग अर चूणा तो है ना जकी मरगा। अर यो बाजरो कह्या जी आईसीयू में है, बचेगो कोनी बचेगो, वो भी कोनी बेरो। अर बळ जाणू कत्तो मेह बरस्यो। अर अब ना तावड़ा गेरे, ए आसोज का तावड़ा अर ए लावणी करता करता यां रंका भी काळा पड़े लागा के करां पर। पर यां कह्या करे के किसान के तो ओही काम, लावणी कर ल्यो, निनाण कर ल्यो, और घर को कर ल्यो, और ढांडा को कर ल्यो। अब भाभी जी के करे है? और अब भाभी जी, एक बात बताओ, कई कई लोग ये कह्या करे ही कि भाई कोई है ना कि मान ल्यो पीसा दिएड़ा हूँ उधार या ब्याजू ना, भाई ये कह्या करे, भाई कान्हा परदेसिया, ए कान्हा परदेसी के? आ कान्हा परदेसी के? है। तू कौन सा समझ राख्या है? अरे मैं ये कहूँ कि बे आवे के कान्हा परदेसिया, कान्हा परदेसी के बे? बे कान्हा कोनी, इतना कोनी बतावां कान्हा परदेसिया। कोई बापड़ा बायड़ो राखे गरीब आदमी हो जा, वो बेचे जणा देखे 5 रुपया आसी जणा देस्यां। ये के ब्रो, हर बारी मैं तो है ना की भी का, बा कोनी क्या आपणे शिणगारी दादी? हाँ। तो मैं भी शिणगारी दादी के गई ही। हैं। जब इनमें थाल देवर 10,000 रुपया देर गया हा। हाँ। जणा बे अब बा को वो टाइम आ गो, जब मैं लेबा गई, जो बा मने या बोली, कान्हा परदेसी, को मैं तो डर के भाग गई। भाग गई डर के। मैं तो सोची मने बैरी करसी, आगे तो मैं तेरे दे ही के बाबा, तो बापड़ी साची थे भाई, कान्हा उपाड़स्यां और बान बेचस्यां, जणा देस्यां। अच्छा, और मैं या सोची, आगे तो बैरी हूँ, और कान्हा पर देके और पर्दा फाड़ देगी मेरा। फाड़ दिया पर्दा। चालो रे, काम करबा दो। पर मम्मी जी कठे गया हो आपला? अठे ही हाँ, देख ला, मां ने बैठा होगा कठे। मम्मी जी बड़ो रोला करे। नहीं, मैं ना बाकर के ब्रो के बात करूं बैठी बैठी। तो आ थार कन मैं जा कर लियो ना, या मैं मम्मी जी कन कोन कर सकूं। तो तू आडी बोलने जा रोला ही करे तने। आडी बोलूं? आडी तो मैं बोलूं ही कोनी, मैं तो सीधी बोलूं। कोई ढंगू बात करया कर जा, मन तो कोनी करे रोला तन, नी तन करे। के ब्रो तो मेरा तो लेर ही पड़ा रे। जाणू मन कोई सुई में पो राख्या ही बे। बोलिया क्यों पो राख्या ने? हाँ, बोलो माँ जी। पोछा देख के लगावे। काम करियो पहली, हर दिन ये ना लावणी मूंगा की मूंग उपाड़ रही, हर रोला भी मन नहीं करो थे। वो तो रोला को नाम ही कोनी करी, वो तो तन प्रेम हो बोले हूँ। ए, या करके। ना, थे बोलो जठे समझू मैं। ये कान्हा पर नहीं की करी। हाँ, मम्मी जी, वो बताओ, और शिणगारी दादी कोन के? हाँ। बीं कन मैं पैसा लेबा गई। जा माँ मने ये बोली, कान्हा परदेसिया, जको मैं तो बठे 9, 2, 11 ही होगी बठे सु। के करियो 9, 2, 11 ही होगी? नहीं, तू 22, 22, 44 हो जाती। 44? तो हालता ने बींका घरां जाके पीसा कोनी लाई तू। तो नसना एक जगह हूँ लाके, भाई तू बींका कनूं पीसा ले आई। तो तू आज जाई बांका घरां। मैं कही भाभी जी, ए मम्मी जी, मने सुई में पो राखी सुई में, मैं तो जाऊं। कहे तो करे यहाँ का ये काम। ए कान्हा का छूत का तो परे काट देती। काट दिया, हम ओदे नीचे नहीं कमा गाल दिया काट के। पर मूंग पड़े है ना, खाना आज बेला की, और अपने के कटावा। कर ले शाम बेला जाके दोनों जनी सफाई सफाई करे और आज की रोटी टुकड़ा थाने ही बनाना है। मैं तो जाके आऊं हमारा गाँव। ठीक है। ठीक है ना? ठीक है, जाओ गाँव। ए जाए, मैं कोई काम है तने बताना जरूरी है के तो ताने? अच्छा, तो मैं तो पूछूं हूँ, जाओ। हाँ। और रोटी टुकड़ो बना के चल, आके बना लियो, और मैं तो जाऊँ, रात की उठिया जाऊंगी, है ना? हो, ठीक है ना? ठीक। ठीक है, कर ले तेरो काम। ले भाई, अन तो मेल द्या। और बिन खांज को मूंग बेला करके आस्या। अरे बाण के भाई, अब का तो भाई 11 दिन होगा, मन तो श्राद्ध खाता, बींका घर में खाया, बींका घर में खाया, खा खा के भाई ये इयां मान ले, मैं तो सगेड़ा इयां मजा ही ले लिया। हैं? आला घर में कदे श्राद्ध कोन खायो। सके घरां खीर जलेबी र, पूड़ी सब्जी र, छोला भटूरा र, भगवान जाने के के खायो। अब अजी बापजी से खुआ दियो, आला घरां खाली लप लपावे। हैं? आला घरां कोई श्राद्ध कोन घाले रे, से जीवता बैठे, कोई सो मरियो भी कोनी, बा बुढ़लती भी कोनी ऊपर जाए, बाबू हन तो क्या को श्राद्ध कर दे। के करूं? बुढ़लती नहीं लगाया हूँ। जो जे है तो बे बुढ़लती बे बीनणी है ना, जीवते जी है ना, मन तो श्राद्ध घाल। नरियो तो एक आंगी फीस ही दे दी, जाऊं द्या। ओ, बीनणती तो आगे ही बैठी है। आ बीनणती है, एक बुढ़लती है। बेरो ही ना, एक सी लागे है। ले भाई जाऊं। हैं। हा, हा, हा। ओ हा, हा, हा। अठे बैठी है के? ओहो, भाई लसण छोले के? ओहो, आज, ओहो, तू कहाँ आ गया आज? मैं के? हाँ, आणो गो। अरे बारे आणू के, अब के खायो है मैं कोई सराद? हैं? अठे तो के के भगवान जाणे, मेरो तो यहाँ मान लो या लश्कर ही ले लिया मैं तो। ये बाली तू सराद कैसी खायो ये? हैं? ये कसो सराद? बिको खाणो है। अब तो खीर, जलेबी, पूड़ी, सब्जी, अरे भाई। सरादां में जीमी या बोल। ये भाई बहुत जीमी, अब के तो यहाँ लपलपाट ही करे, 11 दिन होगा। वो पेट देख यहाँ चाल गो खा खा की। अरे जणा ही तो कहूँ। अरे भाई। तने भावे भी क्या, आजकल सगळा खर्च छोड़ दिया और छोड़ दिया, सराद खायो। बाली सराद कसे अनाज की खाबा, मारे अनाज की कोई घूमना थोड़ी में खा लिया मैं तो यहाँ। ये खा लिया। ते बाली बेजा जोर की है। मार तो भाई देख, साची बात, झूठी बात हम के पड़े। हाँ। मार तो सराद सरूद कोनी है, बीनणी कोनी करे। पहले तो मैं घणी घर घर जाती। हाँ। अर न से के जीम क्या 13-12 महीना में कोनी जाऊं कोई के। ये बाली सराद से पहले भाई ये जी मराती बाने गालणू तो पड़े ही है। पर डीले की इसको मानने तो आत कोनी। अर के क्या का सराद हार, क्या का खर्चा, मरिया पछे के हुआ है? जीवता नी देते हो की दे जकोर। यो के थाने रोटी मिले ना चोखी, आराम होया खाया करो और मौज करया करो। कि कई अपन तो जीमणा कोनी भाई, ए तो बीनणी थाली चतुर चालाक ज्यादा ही लागे मन तो बाली। हाँ, नहीं तो ए बीनण थी ना, ए ना, ये राखे, ए बरिया सोचे, ये मम्मी जी, ये आवणी बुला जा, ये आवणी बुला जा। बावली है तू तो सप्पा, तेरी बीनण थी है ना बड़ी चालाक ही, हाँ। आथूणा गाँव की, आथूणा गाँव की, हाँ। हाँ, बाली मेरे तो इयां और होवे है। ए ना बाली मस्त है, का जीम जीम की आती है, मेरे इयां हो रही है, मेरे तो छाती पर ही जासी। न से का जीम आती सरादां में रे, ए माली तो मेरे तो मैं मरिया पछे सराद। कोनी करेंगे है। हाँ। कोनी करेंगे। अरे नज की। ऐ मने आखा आखा दिख्या मने। आखा के तू कीके कीके जीम मराई। बन ओठो न गालसी ना नाक पर मारसी हाँ के हाँ। और तेरे और मारसी जीसी जत्ते। बाली अब के करूं? हाँ। भाई ये मानने कोनी आजकल की पढ़ी लिखी। 10 दिन तो ये की बिड़ाशु। चक्करिया सासू, ये कसी की बात। मानने कोनी वाली पढ़ी लिखी। कोनी पढ़ी लिखी के ही। ये तो आजकल कोई करे भी कोनी, ये भी बोली चालाकी है, बोली चालाकी, हाँ। ये भी साची की कोई कोनी करे आजकल। ये कोनी करे? सगळा करे सराद। ये आपणे तो करे, कई कई गांव छूट रखे हैं। ए भाई, तेरी बुइयां सोचे खर्चो लाग जागो, सराद का 50,000 रुपया लाग जाएगा भाई, सराद। ये बाली खर्चा की के कमी है, मेरे तो टिंगर 1-1 लाख रुपया मना। 1 लाख ली, लेकिन बुआ फिर बीनण्या का ही जाए टिंगर, माया का कोनी रे। हाँ। ए, बढ़िया तो तू सोची है। तो अब मेरी माने तो है ना, तेरी बुआ ना की देख लीजिए, तेरे मरिया फिर तो की कोनी करेंगी। हाँ। भाई, तू सराद कोनी घाले ना खर्च करे। हाँ, तो नहीं तो करे। थे तो जीवता तो चाहे मेवा मिश्री खाओ। तो मेवा मिश्री मैं तो कदे कोनी देख्या, तेली थाली कमाए ने, मैं तो कदे कोनी देख्या। ये दी ही बाप। हाँ, दी ही, मैं तो कदे कोनी देख्या। झूठ की बोले बाली। तेरी बुआ ने मैं अच्छी तरीके जाणूं। आज देख तो मने 10 साल गया ने। भाई, हाँ। ये तो कोनी घाले तो भाई मेरो के ले कोई और मो देसी तो आन देसी बता उड़ जासी। अने के देसी? तेरे में दम हुआ ना तो जीवती को सराद घलार दिखा दे मने। जीवती को? तो? ये बाली कोई खदे। जा, तेरी बू तेरी कथी सुणे है। मैं भी ये जानना चाहूँ। ना सुणे तो घणी मेरी। काम हो जाए फिर। तेरो जीवती को सराद, तेरो जीवती को सराद हो जाना। जलेबी खा लियो, खीर खा लियो, हाँ, हाँ। तो मैं तो भाई यही खूं देख, तेरी बू तेरी कसी खी। माने भाई मेरे तो घणी जोर की माने सगेड़ी करे। सिर मांगे, सिर मांगे। ए, ठोसा मत निकालो रा। मेरी बुआ की तो ओड कोनी कर सके थाली बू। मेरी कोनी कर सके। मेरी बू तो मने ये बोली, क्योंकि मम्मी जी परिया पास तो के होगो थारो जीवती को सराद घालर दिखाऊंगी। हाँ। तो बाली जीवती को कुछ दिन घाले? देख लीजिए चाहे मरिया फिर तो सही घाले, जीवती को घाले वो घाल लूं। छोरी छापरियां ने बुलावे, अर कत्ती जणी आवे, छोरी छापरियां ने दे जको सम देख, दे भाई आपणी छोरी छापरियां ने आ चीज दे री है। अर भाई ये है खुशी सी मन्ने। हाँ, वो तो ये के है खती आंडे, नहीं तो खावा ने है ना के, खिलावा कोई ने। भाई ये तो साची खे। हाँ, तो साची खे ना। तो जेवे तो अनाज के आने खे खा के, अर जीव तो गला गलो के देख तो ले, जाके के करे। हाँ, मरे फिर तो के है। अब तो देखेगी जको ठीक है, बेरो तो पड़ेगो, तेरी आंख्यां सूं देखेगी सो क्यूं। ए बावळिया, तो तू बात साची कहे। साची के कही, मेरे तो जलेबियां की लाल पड़े थी। हैं? हाँ। मेरे तो ये हाथ ये चालबो करे। नहीं। बावळिया, ओ तो एक बात तो है। हाँ। तेरा हाथ और मुंडो और जीभ और सही जोर का चले। भाई मेरे तो ये वाले बहुत ही चाले। हाँ। पर मैं तो भाई देख साची कहूँ, बुरो न मानबा की बात है, तेरी बीनणी तेरी कोनी। मैं तो जाऊं भाई, चाय को गुटक्यो पावे तो पा दे तेरी बीनणी को खुआ के। बावळिया, तो गई बनोरा कने गई। चाय का गुटक्या का भी आऊं है ना, कोनी कि एक चाय को गुटक्यो पा दिया कराए। म्हाले घरां आवे ना तो म्हाली बीनणी दो दो गिलास सागे ल्यावे। तेरे चाय की लाग री, मेरे ग्यारो घोर। बियां तो आ पड़ोसन सही कह के गई है। मरिया पछे कुण देखे है? क्या करें भाई, जीवता जी क्यूं कर ले, क्यूं जा, क्यूं कर, जको देखे तो सरू, मरिया बाद कुण देखे? मैं तो भाई आं दोन्यूं बीनण्यां ने खसू, मेरे तो भाई ए अभी घाल, के भरोसो आंको घाले कोनी घाले। आया पछे मेरो वो खा खा के आती, 16 दिन का माय, मैं तो दिन के जीमती रात के को गला खिलाती। जको मेरे आज 11 श्राद्ध गया, एक दिन तक कोनी लागी। ए घाली है मेरो, घाल दियो। ए बीनणा ही पढ़्या लिख्या आगा का आजकल खर्चा करे ने, ए तो मरिया पछे यां को छड़ो फेरनो सीखे ही। साची कहेगी बापड़ी, बोला तो क्यूं ज्यादा है, पण बा मने आज काम की बात कह के गई, आज जान दे आगे कल। खसू भाई मेरे तो घाल दियो, मैंने तो देख यां संतुष्टि हो जाए जको, मैं मेरे को देख लियो मेरा आंख्यां, मेरे छोरियां ने मेरा ना जीमा ने बियाण का तो बेइज्जती करा दियो, और बियाण को ही श्राद्ध करा दियो, मरिया पछे के ही घरवासी मत जको यां देख तो लियो, जान दे, के करे। नहीं, म्हाली तो भाई, ये दरी कोनी करबाली ही। हम तो जान दे आके कन। के बेरो क्यां कमा बढ़ रही ही, बेरो भी कोनी। हाँ। आ देख, ए तो आके तो, ओ तो चलो है, पंखा तले बैठ जाए तो 7 बजे। है बावळी, केती तो ये आज। कितने? ए, ग्यारस होगी। ग्यारस होगी तो के? तान तो इयां पूछां ने। हाँ। वो के वो कुण सो गाणो वायरल होयो है, वो तो थे बता दियो। हाँ, वो अब वो डीजे पर भाई रखा, हाँ, तिथे ही मान के बा विजेता है ना चौधरी बा के गाणो काढे है अब, वो थे बता दियो। बिमला भानुड़ा को थे बता दियो सारे दिन। बता दिया मेरे को। पूजा डोटासरा को थे बता दियो। तो थाने ये कोनी बेरो कि के तीथ होगी। तो मैं तिथां माने के करनो है? हाँ। तीथ को तो मने करनो है, थाने कोनी करनो। थाने के करनो है? आज ग्यारस तो गई होई, और बारस, तेरस, चौदस और मावस। हाँ, तो दिन बचा ही चार। हाँ। हाँ, तो? तो के, मेरो श्राद्ध घाल दो। बचा ही चार। हैं। और मावस का पहली पहली मेरो श्राद्ध घाल दो। हैं? हैं? है कोनी? हाँ। थारो श्राद्ध? भूतनी कोनी, ये देख, जीवती जागती हूँ। तो मैं बैठ जा। कोई मरकी रागा दिख्या जणा थे। अब मैं मरकी आगी, ते जा फोन ही चलावो कुछ बावळी, थाने शर्म ही कोनी आवे। ते ये पल्लो ही कोनी लेसो के मेरो? हाँ। ये तो करना है, कर लेस्यां। आइयो मम्मी जी। ये बावळी ते तो बेजा जोर की पढ़ी लिखी आगी। ये तो पल्लो ले लो, पल्लो, पल्लो तो यही होगा, और कैसे लिया करे? ते तो इधर रान ही काटू हो रही होगी यहाँ। रान क्या काटे ही? बैठ जाओ इधर। जीवता जागता की। जीवता जागता की बात कोनी है। मने तो कोनी बेरो, आपणो तो श्राद्ध घालोगी नहीं तो ही आपां तो उठांगा और बैठांगा और खावांगा और पीवांगा। नहीं, कोनी, मैं तो क्यूं ही कोनी करूँ, अनशन लूंगी। अनशन। तो श्राद्ध आपां तो कोई खर्च खार्च भी कोनी करां रे, श्राद्ध करां ही कोनी। ए भाई, थे तो कोनी करया। पण मैं तो ने आज साल 40 होगी, सबका घरां जीम जीम के आती। और मैं तो ने तो मेरा दादे रे सुसरा को और बाको घाल्यो, सुसरा को और सबको। और मैं तो ने को चोखी जिमायो, बन मरिया बाद में मने आज 10 साल होगी जीमता। सगळा चोखी तो जीम के आई, सैन आसंगिया को फेर और घालती बेचारी। सब्जी बचेड़ी मने घालती, जलेबी बचेड़ी मने घालती, खा लेसी टाबर, खा लेसी टाबर। थारा मोहल्ला है ना, घणी जलेबी ल्या ल्या के देती। जलेबी के ल्या के देता? मरेड़ा को क्यां को श्राद्ध हो? तो मरेड़ा को श्राद्ध। कोई जीवता जी रोटी तो दी कोनी मांजा, मरेड़ा के लारे सफाई लगा। ए, मने नहीं देख, ज्यादा बातां का मन बेरो कोनी। मन थाली जतरी आवे तो आत कोनी, थाले जतरी पोथी पानड़ा मेरा पढ़ेड़ा कोनी, पण मैं तो सराद घलास्यूं तो घलास्यूं। तो जीवता को कुण घाले सराद? ए, जीवता को मैं घलास्यूं, थे घालोगी? जीवता को तो सराद। क्यों, थारो के भरोसो? थे तो खो, म्हे तो खर्च कोनी करां रे, म्हे तो सराद ही कोनी करां। तो न खावां न करां। थारी बेगार कर देस्यां। बस जीसो तो तक बोलस्यां बेगार। के भरोसो, थे तो तड़का में मरिया बाद साइड देनी छड़ो फेर के खड़ी हो जाओ। छड़ो ज्ञान फेराओ, आज का किरियाकरम कर द्यां रे, थे देखो खर्च करें रे, बे फलाण करें, बे म्हे करां कोनी। तो बे टाल कर दियो, मेरे तो जीवती को सराद घाल दो। तो जीवता को सराद कोई और भी घाल्यो हो के? और तो न घाल्यो होगो, पण मैं घलास्यूं, मेरी आंख्यां हूँ देखूं तो शुरू कम से कम मरूं न जा तो यां संतुष्टि हूँ मरूं भाई। हाँ, देख आपणी बुआ को सराद घाल दियो। तो जीवता को क्यां को बड़ो खर्चो लागे, सराद घालो। अर जीवता को कुण घाले लागो सराद? ए कोई कोनी घाले होगो, अर खर्चा लागे जने के होगे, म्हाळे बेटा कमावे कोनी के? आई जा खर्चो लागे, खर्चो लागे। और खर्चा कोनी के? तो और इन्ने तो करबो करियो। करबो करियो, मन कोनी मेरो। पड़ते हैं, पग लाग जाई। बाळे के काम में आसी? नौकरी लाग जाए ना, वां की जिंदगी बणसी, वां कई काम में आसी। अरे म्हाळी बणी बणाई कोई नास होए भी को के? नास क्यां होए? आराम हूँ चोखी बेगार करां, चोखी रोटी द्यां, बैठा छोड़ दे। ऐसी तैसी हो की छोड़ दी, आज तक घरां जीमती हांडी लुगाई, आराम ही जाए ते आया बाद सोक्या ने बंद कर दियो। मन तो कोनी मेरो, मेरो तो घालनो है, घालनो है तो घालनो है। तो जीवता को क्यां को सराद हो? करबो करसी है, कटाई दिन रोटी कोनी खाई। कोनी खाऊं। हाँ, कोनी करे जा मारू। कोनी करे जा। जीवता जी कोई सराद करे की? ए, अठे तो आ सोई आटी पाटी लेकी, और थाली माया नरबान और फेर खास्यूं। मन विश्वास ही कोनी थारो। एक रात जगह को नाम लियो न, तो भी थे ये कुण पड़े आ कमा के, कना ये भजन सुणो माजी। जब मन भजन आके लेके देख के वो तकरो। कताक दिन रोटी खाए बिना रह जासे, कताक दिन पानी पिए बिना रह जासे, म्हे भी देख। ए टाल कर देस्यूं, मैं तो आ सोई और कोनी करूं। आजा, यही करें, सो क्यों कर लेसी। आजा। काम कर ले। काम कर ले। बड़ी पूनम। हाँ। बिन के आटा पाटा लिया आज। अब रात हुआ लगी है, 6 बजे लग गई। कोई पानी पियो कोनी है, न कोई चाय पिए, मैं साफ पकड़ा रहूं जा। पकड़ा यार, ने मर जाएगी। मर जाएगी। भूखा मरती मरेगी। अरे कुण लगार गई है या कोई बेर। तू ये पकड़ाया पानी तो और मैं रोटी बनाऊं, बाद रोटी पकड़ा देस्यां। ठीक है? ठीक। और मैं तन थोड़ो सो काम कर लूं। ले, मम्मी जी ने पानी पकड़ाया हुआ। माँ जी, ओ माँ जी, गया के? हैं? माँ जी। हे, हे, गई कोनी कठे ही। अठे थारी छाती के ऊपर रहस्यूं। क्यों? वो तो मने बेरा है, मूंग तो म्हाली छाती पर ही दलना ही था। राबड़ी रांधणी है, रांधता 40 साल होगा, अब भी कोनी है ना किया रांधणू छोड़ी। लियो, पानी पी लियो। कोनी पीऊं, ले जा परासी। दरी कोनी पीऊं। अच्छा। सराद घला के मानूंगी नहीं, दर कोनी पीऊं, चाहे मरना मर जाए। इजा पड़ी सीड़ू, पण दर कोनी। थे भी कुणसो ना झंडो लेरा लेस्यो, मेरो न सगळा खेस्यूं, लाल कर करके सगळा गांव में हेरो ले लेस्यूं कि मेरी बू मेरो खेड़ो कोनी करे, मन रोटी कोनी दी, मन टुकड़ो कोनी दी, मन पानी कोनी दी। पानी तो ले आई हूँ। हाँ, मैं ल्यूं कोनी तो। न खेड़ो ही न करो जना, कुणसो पानी पाओ, मन पाओ न कोई गंगा जल। अत्ता सालां का मायने या क्यों ही कोनी बोली बूढ़ी? अरे आपां कहियो ना जिया जिया हुंकारा भरिया, अरे आप म्हाने कियो जिया जिया म्हे हुंकारा भरिया। लेकिन के बेरो अब के कुणसो चाचरा को पर कागलो बैठ को। काम कर ले, दरी कोनी करूँ, सराद घला के मानूंगी। चाहे इजा पड़ी सीड़ू, कोनी हालूं दरी। जोर आवे अब काम करता खेत में जाए रो। ठाडी उंगली पकड़ ली, पूनम कन जाऊं। ए पूनम, हाँ? भाई, बा तो न तो पानी पियो और क्यों ही कोनी खाऊं, क्यों ही कोनी करूं। क्यों? मैं तो सन हेरो करस्यूं, मेरी बू मेरी बेगार कोनी करे। बेगार करां तो हाँ, और कैसी होया तो दुनिया ने थोड़ी बेर। सुत्यां तो रोटी पकड़ावां, सुत्यां पानी पकड़ावां, ना होए जा कपड़ा धो द्यां, और कुणसी बेगार होवे है? बा तो भाई उंगली पकड़ ली, मने या लागे है सिर पर कागलो बैठ को जोर कोई। तो जा के करस्यां? भाई अब के करां? खर्चो तो लागसी, आपां ने बेरो है। तो बाली जीवता का कुण करे लागो? अब करे कोई कोनी, लेकिन अब इकी जिद का आगे आपां भी के कर सकां, बता। मने या लागे है कि नहीं, बा बेटा ने बेरो पड़ जासी, आपां ने घरां काढसी, म्हारी माँ जदी तो खूब झूठ लगा देसी। हाँ। बा कहे, भाई, आपली माँ को ही मानेगा, आपणो क्या मानेगा? क्या मानेगा? बीको तो हवली पकड़ ली भाई। करस्यां भी के, आपां तो इयां भी कोनी बेरो कणा, ना तो खाया न कदे सराद करया। ये भी नी पूछ लेस्यां। काल दना पूछ की है। हाँ। पूछे ही बेरो पड़सी, आपां तो इयां भी कोनी बेरो के करया। चाल भाई चाल, नहीं आपणी तो ठाडी बेइज्जती करसी। बेइज्जती कराबा तो फ्री हो। हाँ, अत्ता साल की मेहनत बर्बाद होसी। माजी, माजी, ओ माजी। सुत्या हो के? ये बेव सुखा गया दिख्या। रान कटी चोखो वो। धरी कोनी कठै रान। कठै तो शुरू ही रान। देख के कोद काटबान खड़ी हो री। के बरो चुस्क्या ही कोनी, कती देर होगी। थारी देखा ही मैं। ननके खे। तो तन तो दो आंखें सिखा दिया बस, बाद ते तो कोई की कदर समझो ही कोनी, रान कटी, रान कटी। अच्छा, अच्छा, थारी कदर करबा के लिए आया हां, सुनो बात म्हारी भी। मने ये बताओ थे। सराद में के के करया करी? को तो घलवाओ सराद। वो तो मैं घाल देस्यां, थान तार तो यहाँ जिद में कर ली कि वो खर्चो लगवाणो तो लगवाणो आपां। ए, मेरे मन में संतुष्टि हो जाए। वो तो मैं लगा देस्यां। पण करया के करे म्हाने या तो बताओ, म्हारे तो कणा देखेड़ा भी कोनी, करेड़ा भी कोनी। हाँ। घालसी की वाली थी। हाँ। घालस्यां। ए, मैं बताऊं के? आपणे 50 घर ही ने आसपास का। अन सन जिमाणा है। अर ने मेरी नणदी ने जका का सगेड़ा चुनड़ी का बेस लिया है। और मेरी छोरी को सगेड़ी पोत आली चुनड़ी लेणी है दोन्यू छोरियां की। और मेरा जुआया की कामड़ ले आयो, और मेरा इन नणदोई जका का, और बामणी र कोई आवे ने थोड़े छोटी मोटी जात आले जकां सन, आइडान सन बेस देणा ही। ना देख। माजी। 35 बेस लागेगा, म्हार नणद अर मेरी छोरियां के बिना। मम्मी जी, थारो ब्याह करवाओ हो, श्राद्ध करवाओ हो? मेरो ब्याह तो लकड़ा में होसी अभी, पण श्राद्ध घलास्यूं। ए, मैं तो सगेड़ो घलास्यूं, गाजा बाजा हूँ, डीजे हूँ, सगेड़ो जोर को। डीजे बजाणो पड़सी। भजन करा ले हो, भजन कर ले। ए, मैं तो जीवती को श्राद्ध घलास्यूं, जीवती का भजन करास्यूं। मम्मी जी, हम खर्चो भी बता दे। 35 बेसां का 1.5 लाख रुपया तो होगा। तो यहाँ सांस क्या चढ़्यो? 50 घरां जिमाणा ही ना, मतलब 1 लाख को सामान। हाँ, तो है, तो है। 2.5-3 लाख रुपया पर। मम्मी जी, छुच्ची करां के कोई? ए, छुच्ची कोनी करे, पण मेरे तो अतरो करो ना जा तो ठीक है, ना करो ना जा, वो गेलो ले लो। अर मने सेतना की जरूरत कोनी, मैं तो घलास्यूं तो घलास्यूं। चोखो हाथ जोड़्या थारा आगे, थे उठ र चा पाणी पी ल्यो। ए, मैं तो काल काल कोई है, अर मैं तो श्राद्ध का मां, मेरा श्राद्ध का मां जीम की, अर बातें करूंगी क्यों देख की मेरा आंखों। हाँ। करीस्यां थे तो जिद पकड़ ली, अर न करस्यां जना थे बया बदनामी करस्यो, सो क्यों करता सी? करस्यूं मैं तो हेरो ले लेस्यूं चारूं मेर सगेड़ो। हेरो ले ले। मैं कर देस्यां। मैं कर ही देस्यां। करो तो। घर तो होस्यां का बलसी, पण सुख ऊंदरा भी कोनी पावां। मैं तो सगेड़ी आराम चैन रहस्यूं, सुख न्यारी कोनी पाऊं, सगेड़ी रहस्यूं मैं तो। चाल भाई, फोन करां, पैसा भी मंगावां। करनी पड़सी तैयारी तो, आजा। अरे माँ हूँ मैं, घला की मानस्यूं। ते तो जत्ता पढ़ी लिखी आगी ना, जना के होवे? ते नाज खाया ना, तो लूण खागी, घलास्यूं सराद। वो भी यहाँ दर कोनी रबाली। हाँ। आको के भरोसो, तड़के थेपड़ी कोनी दे बन जाए मन। आको है के मेरो पहली कर ल्यूं ने, जना मेरी आंख्यां हूँ देख ल्यूं, मेरी छोरियां ने दे दूं, तड़के न दिन तो भी हो जाए। गलत ले तो ये करे लग गई है भोली भोली। और सगेड़ो, मेरे तो सगेड़ो सराद घाल दियो। और से जीम जीम के न्याल हो री। दिन के का पांच फोन आगा, अड़ोसन पड़ोसन का बाली, ए, तेरे तो बहुत सगेड़ो ही काम करियो। ये थोड़ी माली पढ़ी लिखी है ना, जना अक्ल भी तो है, ये थोड़ी पढ़ी, नहीं तो भाली ने गुआरी रहती। ए, के करो हो? ए, 2-2.5 लाख रुपया लगा के मम्मी जी मुस्कान तो बहुत सुंदर आ रही है ना? तो यहाँ जी सोरो हो। हाँ, जी सोरो हो। ए, और के मेरे रखे तू? असन दे दिया दे। अब बच्चा ही। कोई बा थारी धर्म बाण और बस दो चार बच गए ना बाका। अब बा थाली बा कोनी के, कुण सी है बा बटोड़ा के बास आली? हाँ। वा धर्म बाण है ओ एक तो। और ओ है ना की थे थाली भी के लिए करवायो हो। सगी के ले बा सगी पूछी कोन्या। ए बाई, ए थे तो मत यां करो, 50 एक बेसां में काम निकल जासी। पण थे तो देख ले, 55 बेस तो दे द्या अर बताई और बाड़ी। मने ये लागे कोनी, ये ते यान की हो, निकल गया ना। हाँ, हमें तो लागे कोनी, म्हारा तो गोडा तोड़ दिया। हो गया, क्यों खेचे? अब तो क्यों कोनी हो? हाँ। मेरो यहाँ 2.5-3 लाख रुपया लागा, सगेड़ो जी सोरो हो। हाँ। सगेड़ा ही भाई आवे जख्यां ने दे दे, अब दे मत। मेल दो तो अब थे दे दो, आवे जख्यां ने मैं तो दे ही दिया। ए के? हाँ। मेल देसूं। हाँ, मेल देसूं। थे ये सोचा के क्यों ही कोनी करे? बेगारो चोखो कोनी हो। बेगार करती ना जा थे यां राजी हुई हुई थारा गोडा दाबती अर के बेरो के के करती। अब है ना कि वो खर्चो लगाया ना 2.5 लाख रुपया, इकी भरपाई हुसी है पर तो। ए, क्यों खेचे स्यूं? ओ बो करसी, पण मेरा तो मन नहीं है कि जोर के वो सुकून मिले है, यां को गंगा जी में डूब के खाया भी कोनी मिले। तो अब मैं तो घाल दिया है थारो सराद, अब ओरू मत करियो मेरो सराद, हाँ। सराद। ए, सुणो थे। के? आ तो थारी परीक्षा ली। सराद तो मेरे पकानो है मेरो। हाँ। चक्कर मत आओ थाने। थाने बिचवाई से ही मत आनी माले। तो खर्चो क्यां के लिए लगवायो हो? थारी परीक्षा लेबा ने। ये की परीक्षा भी के काम की, जको घर में ही गांठो लगा दियो। ए, क्यां के मांय लागो चाहे, मैं तो परीक्षा ली, सराद तो मेरो बाकी पड़े। 2.5 लाख रुपया को चपेट लगा दियो।